हेलो नमस्ते प्रणाम। आप लोग कैसन बानी लो। और ये हमार वीडियो बा, ये वीडियो को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट कर लो, कमेंट कर लो, लाइक कर लो। तो देखी लो मरद हमार जब से गई नु तब से हमके तनको ठीक ना लागत रहा। तो आज देखी लो सावन के पावन महीना चढ़ गई बा, तो आज यानी हम घूमे खाती हेने की ओर। तो देखी लो कितना हरा भरा दिखाई देता टे, बारिश भइल लगातार। तो एकदम पूरा जितना ना घास और जंगल सूखल रहा सब हरा भरा हो गई। तो देखी लो ये हमार धान के जौन खेत बा, तो ये हमार धान के खेत ह। और देखी लो पानी सूख गईल बा, पूरा दरारा फाट गईल बा। फिर से पानी चलावे के पड़ी। 2 दिन से बारिश बस खुलल बा, बाकी बारिश भइल ह। आ देखी लो दरारा पड़ गईल, फिर पानी चलावे के पड़ी। मरद तो चल गईल बड़ा कमाए, अब केहू के कहेम तो पानी चलाई केहू। देखी लो जौन है पेड़वा बानू, ए पे इतना आम फरल ह, हेते हेते भइल ह। लेकिन मरद आइल रहन, डेली दारू खींचत रहन, लेकिन कहियो टेंशन ना रहल कि घरे दूगो लइका बड़ा सन, उहो कुल आम खइहसन कि नाही। अपने त पी के आ सुत जात रहलन। तो देखी लो ये हमार बारी ह। तो रउआ लोग के वीडियो कैसन लागल ह, रउआ लोग कमेंट करके बताइम लो।